नावा नेल्लोर देशेम तोरी जोहार। चुडुन दिना मुन्ने इद माटातोन मम वेहत्ताल, धियान कित्ताल, अद चीता इंदान डुवा, डुवता माटाकिन संगाड़ नर्गे मेसेजी रास्ता वत्ता। उत्तर प्रदेश तोर अरुण कुमार अय्यर, तेलंगाना तोर के एन रामचंद्रम, रघुराम जी अय्यर, गुजरात तोर के राजन जी अय्यर, दिल्ली तोर सुब्रत जी अय्यर, देशेम ता चेप्पा चेप्पा नाकेटोर मानेड भारत तग डुवाल वत्तांक नेक्काय वेड़कात्तोर। 130 करोड़ भारत तग मंदनोड़ मुल वेड़कात्तोर। इद कोनी भारत ता प्रकृति ता मया। इद माटात संगाड़ सोबे तोर इदे सवाल मिंदे कि मोदी जी माकिन चीता डुवाल किन उड़ना मोहका बेंटिन दोरकिता। संघ तरोरी ओन टास्क फोर्स बने मत्ता, टास्क फोर्स इव डुवाल किन दखा रखा किंता, आड़ उड़िता की इव डुव इग बेले नल मिंदे। तन पेरके चुडुन नेटिन पेरके अवेन किन उड़निक दोरकिता, मती अचुटना नन मीकिन चुडुन चुडुन भूता के तमतन अदेन मैदे माई जीओवी वेबसाइट तगा ओन हारा जीता करसना शुरुआता। अदेन नग सोबे तोर्क बाता बाता तोहतनिक निवेदन कियमतन। डुवाल किन मैदे मम अभियान चला कियमतोम, अद अभियान त पेदेड़ बाता मतके नल्ला, आड़ अव डुवाल किन पेदेड़ बाता तासवाले, बाता पेदेड़ ते अवे किन करंगनाद, इद पेदेड़ तासान काम परंपरागत हिसाब ते मतके नल्ला मंता। बाड़ित के मावा समाज, आड़ संस्कृति, परंपरा, आड़ मुनेटा विरासत हिसाब ते जुड़े मासी मत्ता बेदय वेंट तीज मनकिन नल्ला लगे माता। इदे अयो मीड़ इद बड़ केलाट की मानेड़ किन जीवाल किन संगे बेलेक मंदनाद। मावा जिम्मेदारी हिसाब ते बड़ कोनी जीवाल किन संगे नल्ला मंदनिक जोर इत्तद मिंदे। नन मीड़ सोबेकिन केतमतन की इद हारा जीता करसना तान जरूर जुड़े माइमुट। इदेन इनाम डुवाल किन सोबेकिन मुन्ने मीकिन उड़निक मोहका दोरकिता। नावा नेल्लोर देशेम तोरी नेंड 25 दिसंबर नेटेन देशेम तोर नेक्काय पेदेड़ गड़स तरोर दीनदयाल उपाध्याय जीनात पुटुल दिना माने मानताल बेदेवेन देशेम तोर लेयोर बेले बेले तमवा पहचान आड़ गौरव किन गर्व कीतोर ओर किन तमवाव आलचूड़ किन नेक्काय दुर्स कीतोर। दीनदयाल जीनद आलचूड़ता सोबेड़क नलता माटा इदकी ओर बड़ तमवा बतकाड़ते बिड़िया बिड़िया तिप्पाल ऊड़तोर। ओर आलचूड़ी किन विचारधारा किन नक्काय संघर्ष कित्तोर। अदेन के ओर एकात्म मानव दर्शन इंदनद आड़ अंत्योदय इंदनद ओन आलचूड़तोन देशेम तगा मुन्ने तास्तोर। दीनदयाल जीनद आलचूड़ सोबेतोर नल मंदनद, नल बतकनद नेर्सिकिंता। ओर मानेड़किन ओंडोय कटासी मंदना तान दुनियाता मुन्ने केत्तोर। मावा शास्त्र नग केत्तद मिंदे की आत्मवत सर्वभूतेषु। इतके मम सोब्बे जीवा मंदना तान किन मनवा लेकेन माने मायनाद नल्ला व्यवहार कियनाद। आधुनिक हिसाब ते समाज तग राजनीति तग बड़ भारत तोन दुनिया बेले पुंदिता अदेन दीनदयाल जी माकिन सिका कित्तोर। आजादी ता पेरके बड़ देशेम तग ओरतुंग ओरतुर नल्ला इल्वा मत्तोर अदेन किन ओर जुई कीसी बुद्ध अकोल तोन चेता कित्तोर। ओर केतनोड़ की मावा आजादी अचुटे नेला मंता की मनवा संस्कृति आड़ पहचान नेला मन्नीर। इद्दे आलचुड़ता संगे ओर देशेम ता विकास तुन पाड़तोर। दीनदयाल उपाध्याय जी केतनोड़ की देशेम ता पेदेड़ चुडला चुडला मानेड़ा संगेन पेड़चिता। आजादी ता अमृत वेला ते मम दीनदयाल जी किन बेचोर पुंदिताल, ओना संगे बेचोर सीके मानताल, अचोरेन देशेम किन मुन्ने ओयनाद प्रेरणा दोरकिता। नावा नलोर देशेम तोरी नेंड तिना 3 नेटेन पेरके 28 सितंबर नेटेन अमृत महोत्सव पंडुम तद ओन नेक्काय नलोर दीनाम वायम ता अद नेटेन मम्मा भारत माता तोर वीर भगत सिंह जीनद पुट्टुल दिनाम माने माताल। भगत सिंह जीनद पुट्टुल दिनाम ता मुन्ने ओनकिन श्रद्धांजलि मोड़कनद बड़ा आलस्तोम। मम्मा आलचमतोम चंडीगढ़ जाज बाटता पेदेड़ भगत सिंह जीनद पेदेड़ते तासितोम। इद नर्गे दिना तिना आलचोरेन मत्तोम। नन चंडीगढ़, पंजाब, हरियाणा आड़ देशेम ता सोब्बे मुल्किन इद भूतात मैदे नर्गे नर्गे बधाई इयमतन। संगतरोरी मम मावोर आजादी ता मैदे लड़े मत्तरोरा संगे नेरसनाद ओरा नलता माटाकिन आदर्शकिन पोइस ओरा सपुंता भारत तोन पाड़काल। इले कितकेने ओरकिन नल्ला सुरता किया पड़दिताल। शहीद अत्तरोरा स्तूपम ओरा पेदेड़ता जागा माकिन मावा जिम्मेदारी किन नेरसिकिंता। इंजे चुडुन नेटेन मुन्नेने देशेम तग्गा कर्तव्य पथ इंदना जागतगा नेताजी सुभाष चंद्र बोसनद मूर्ति पाड़ीस ओन नलते बूता कित्तोम। इंजे चंडीगढ़ जाजबाटा पेदेड़ भगत सिंहनद पेदेड़ते मंता। नावा मन मिंदेकी अमृत महोत्सव पंडुमते मम बेले आजादीते लड़े मत्तरोर जुड़े मत्ता मोहकानगा नक्कै नल माने मायमताल आलकेन 28 सितंबर नेटेन बड़ सोबे लेयोर बाताय पूना किसी तोहतानत कोशिश जरूर कियना। नावा नलोर देशेम तोरी मीर सोबे तोर्क 28 सितंबर नेटेन वेड़का आयनात ओन वेंडनोन माटा बड़ मिंदे अद बाता पुंदकाल। नन सिरो पोंडोय माटा केतितान मती नाकी नेजा मिंदेकी मीर नेक्कै वेड़का अंतिर। अद माटा इतके सर्जिकल स्ट्राइक। केंजी वेड़का पेरस्ता बेने मनवा देशेम तगा अमृत महोत्सव पंडुमता अभियान चले मायमता अदेन मम नक्काय मनते माने मायनात अपुन वेड़काकिन सोबे तोर्क तूसानात। नावा नेलोर देशेम तोरी केत्तद मिंदेकी बतकाड़ता तिपालकिन संगे जरगता मानेड़ा मुन्ने बेद्दाय वेंड तिपाल वावा पर्रो। मम दिन्नाल ऊड़ितालेकी मम चुडून तोर्क ऊड़ितोमकी वोर तम्व मेंदुलकिन तिप्पालते जूजमतोर। नर्गेतोर मिंदेर नल्ला केवते केंजा पर्वोर, पौटे वेहतनिक वेंड पर्वोर आसोंतोर। आसोंतोर मैदे सोब्बेड़क नल्ला मंता साइन इंदनद भाषा। मती भारततग नर्गे मुनिटिना इद भाषातोन नेर्सि कियना नलता तरीका इल्वा मत्ता। इव तिपालकिन जुई कियनिक मैदे 2015 वर्षते इंडियन साइन लैंग्वेज इंदनद ट्रेनिंग सेंटर बने मत्ता। नाकिन वेड़का मिंदेकी इंजे अद संस्थातगा इंजेवना 10,000 माटा आड़ सैगा कियना पुस्तक तैयार अत्ता। रेंड दिना मुन्नेने इतके 23 सितंबर नेटेन साइन लैंग्वेज दिनामते स्कूलता कोर्सतोन बड़ा इद पूना भाषाता काल्पतोर। साइन भाषाता इदेन नल्ला पाड़ीस तासालाई मैदे राष्ट्रीय शिक्षा नीतितगा बड़ा नकाय दोरकता। इद भाषाता पुस्तकते अदेन वीडियो पाड़ीस बड़ अदेन प्रचार कियमतोड़। यूट्यूबतगा बड़ नर्गेतोर मुल संस्थानोड़ इद इंडियन साइन लैंग्वेजते तमवस चैनल शुरू कित्तोर। इतके 7-8 वर्षा मुन्ने इद साइन भाषाता अभियान शुरू आसी मत्ता, अदेन लाभाम नर्गेतोर्क दोरकमता। हरियाणातगा मंदनत पूजा जी इद इंडियन साइन लैंग्वेजते नक्काय वेड़कते मिंदे। अद मुन्ने तम्व मर्रिन संगे वेहत पर्वर मत्ता, मती 2018 ते इद भाषातोन सीके मासी नेल्ला यायो मर वेहतनत पड़दमतोर। पूजा जीनद मर बड़ा साइन भाषा नेर्सतोर आड़ तम्व स्कूलतगा वोर वेसुड़ रासना बूताते इनाम बड़ जीड़तोर। इलेकेन टिंका जीनद 6 वर्षा अत्तदोंड मेयाड़ मिंदे अद केंजा पर्व मत्ता। टिंका जी तम्व मेयाड़किन इद साइन लैंग्वेज इंदन भाषातुन नेर्सना कोर्स कित्तोर मती ओनकिन बड़ा इद भाषा वावा मत्ता। अदेनके अद तम्व मेयाड़किन नेर्सि कियना पर्व मत्ता। इंजे टिंका जी बड़ साइन लैंग्वेज भाषातोन ट्रेनिंग कीसी सीके मत्तोर। आड़ इंजे यायो मेयाड़ नर्गे तमाक वेहतमतोर। इद कोशिशिनद लाभाम केरलातद मंजू जीकिन बड़ दोरकता। मंजू जी पुटुल समयतिना केंजा पर्व मत्ता, इच्चोरे अय्यो ओर लोना तोर बतकाड़ते बड़ तिप्पाल मत्ता। इद साइन भाषा मेतके कुटुम लोना तोर्क वेहतनद अर बने मत्ता। इंजे मंजू जी खुद साइन भाषाता गुर्जी बने मायनद आलचमता। संगतरोरी नन इद माटातुन मन की बाततगा बाड़के तमतन इतके इंडियन साइन भाषातुन सोबेतोर पुन्नीर जाने मय्यीर इंजोर। इदेन संग मम माओर केंजा पर्वरोर, वेहत पर्वरोर, काम वावीर इंजोरेन, दादलोरी, एलाडीरी, चुडुन नेटेन मुन्ने, नाकिन ब्रेल भाषाते रास्तद, हेमकेशतद ओन पुस्तक दोरकता। हेमकेश असमिया भाषाता सोबेड़ पांतद पुस्तक इद 19वीं शताब्दीते पाड़ीस मत्तोर। इदेन प्रख्यात भाषाविद हेमचंद्र बरुआ जी रास्तोर। हेमकोश ब्रेल पुस्तक कम ते कम 10,000 पन्नातद मिंदे। आड़ इद 15 भाषाते छपे मायमता। अदेनग 1 लाख ते बड़ दीबे माटाकिनद अनुवाद आयनद मिंदे। नन इद कोसिस बुतातोन मैदे नक्कै नलेंजो केतमतान ईसोन्ता सोब्बे कोसिसी दिव्यांग लोर्क दुर्स कियनीक नक्कै नला तोड़ांता। नेंड भारत पैरा करसंतानगा बड़ा नक्कै पेदेड़ गड़समता। मम नर्गे टूर्नामेंट तोन उड़ाइमतोम। नेंड नर्गे तोर ईसोन तोर मिंदेर, ओर केंजा वेहता परवर ओरा नडमा बुता कियनीक तैयार मिंदेर। नावा नलोड़ देशेम तोरी नन चुडुन नेटेन मुन्ने ओन मेयाड़ अन्वी संगे कली मत्तान। अन्वी आड़ अद कियना योग तोन नन उड़तान, अदेन नन मंत माटते सोबे केंजा नोड़किन केतितान। संगतरोरी अन्वी पुटुल दिनाम तिना हरियुल त बिमाड़ते तिपल आसोर मत्ता। अद मूंड लेंजिन उमर आसी मत्ता, अचुटे अदेन हरियुल तद ऑपरेशन आसी मत्ता। इव सोबे तिपालकिन नडुमते अन्वी आड़ तना लोना तोर आरे माइवा लेवा मंजी। अन्वी यायो बाबो अद बीमाड़ता जानकारीतुन नल पुंज अदेन नल कियना तरीकातोन नेर्स्तोर। वोर अन्वीकिन एरता गिलास बेले तेहतनद, बूटता नोंडे तुन बेले तोहतनद, कुर्ताता बटन बेले वाटनद, ईसोन्ता चुडला चुडला बूता नेर्सी कियनद सुरु कित्तोर। बेद दिन्स बेगमिंदे, बेद आदोत नेल्लमंता, इव सोब्बे माटाकिन वोर अन्वी तम्व मेयाड़किन सीका कियनद कोशिश कित्तोर। अद बड़ नक्काय मंते सीके मायनद सुरु कित्ता। ओर यायो बाबो बड़ नक्काय संगित्तोर। ओर तनकिन योग सीके मायनिक केत्तोर। तिप्पाल इच्चो जीवे मत्ता की अद तना काल्कते निच मंदनिक वेंड पर्व मत्ता। ईसोन तिप्पाल तना डुम्बड़ अदेन यायो बाबो अन्विकिन योग सीके मायनिक संगित्तोर। अंदाम अद योग सीका कियनोना अत्ता सीका कियनोड़ बड़ा इद बेले सीके मानता इंजोर आल्स्तोर। मती सीका कियनोड़ा अंताज ते बड़ा मन्नो की इद नक्काय दुर्स जीवतद इंजो। अद तम्व यायोना संगे योग सीके मायना सुरु कित्ता इंजे अद योग सीके मत्ता। अन्वी नेंड देशेम तग बेग्गय वेंड योग प्रतियोगिता अतके कलीता आड़ मेडल वेंड जिड़िता। योग अन्वीकिन पूना बतकाड़ित्ता। अन्वीना यायो बाबाल नाकिन केत्तोड़ की योग ते अन्वीना जीवना ते नक्काय बदलाव उड़निक दोरकता। इंजे अद तना गोराम बूता कियनद सुरु कित्ता। अदेन मेंदुल बड़ नक्काय नल्ला दुर्स अत्ता। डवाई वेंड कम तिंदनद लगे मायमता। नावा मन मिंदे की देशेम तगा, दूसर देशेम तगा, मंता माटा केंजनोड़ अन्वीकिन योग ते अत्त लाभाम तोन सीके मय्यीर, नाकिन लगे मायमता की अन्वी ओन नलते उदाहरण मिंदे। योग ता ताकोत तोन पुंदनोड़ इतके ईसोन वैज्ञानिक लोर्क मुन्ने वासी अन्वी तैत सफलता तोन पुंज योग ता बल्लाम तोन दुनिया मेंड तोर्क केल्लीर। ईसोन ता बेदय वेंड खोजाकारी बूता दुनिया मेंड ते ईसोन बेमाड़ते मंदा नोड़किन सहायता किया पड़दिता। दुनिया इंजे इद माटातोन माने मायमता की मेंदुल तमैदे, बुद्ध अकोल तमैदे, योग नक्काय काम वांता। सुगर बेमाड़ते, बीपी बेमाड़ते, जुई कियनिक योग नक्काय नल मंता। योग तैत बल्लामतुन उड़सोरेन 21 जून नेटेन संयुक्त राष्ट्र तग्गा अंतर्राष्ट्रीय योग दिनाम माने मायना सुरु अत्ता। इंजे यूनाइटेड नेशन संयुक्त राष्ट्र भारत तैत कोशिश तोन नलता इंजोर केत्ता सम्मानित वेंड कित्ता। इद कोशिश वर्षा 2017 ते सुरु अत्ता। नेत्तूर नेल्ला मेंदुल तग दायना दिसाप तग बीपी बेमाड़ते तिप्पल आयनोड़ लाखों मुल त इलाज सरकारी सेवा केंद्र नग आयमता। बेले इद पूना बूताते अंतर्राष्ट्रीय संस्था नोड़ इदेन दियान कीसी अदेन पोइतमतोर अदेन नेकाय नलता माटा। इद माकिन सोबेकिन वेड़कतद माटा की बेनद इलाज अत्ता ओरिंजे बीपी बीमाड़ते नल्ला आसी मिंदेर। नन्न इद पूना बूतात मैदे काम कियनोड़ सोबे तोर्क नर्गे नर्गे बदाई इयमतान। ओर तम्वा नर्गे कोशिश ते इदेन सफल कित्तोर। संगतरोरी मानेरा बतकाड़ त विकास यात्रा एरता संगे जुड़े मासी मिंदे। अद समुद्र अय्यीर की, कुयेड़ अय्यीर, एर्वी अय्यीर, भारत ता नसीबे की कम ते कम 7000 किलोमीटर ते बड़ दीवे लाट तद समुद्र दड्डता मैदे मनवा समुद्र तिना संबंध नेक्काय नला मत्ता। इद समुद्र दड्ड नर्गे राज्य आड़ द्वीप ता संगे दाता। भारतता अड़के अड़केता समुदाय आर दुसर दुसर बतकाड़ते निंदी मत्ता संस्कृतितोन इग्गा पेरसनातान ऊड़मताल। इच्चोरे अय्यो, इव दड्डीनगा तिंदनाद उंडनाद बड़ सोब्बेतोर मन वांता। मती इव सोब्बे नलता माटा नडुमेन ओन अंगड़ामता माटा बड़ कली मिंदे। मावा इव दड्डी पर्यावरणता तिप्पालते बड़ा जूजमता। जलवायु बदले मायनिक मैदे इव दड्डीता नक्काय खतरा बने मासी मिंदे। संगेन इव दड्डीनगा गंदा वेंड नक्काय तिप्पाल कियमता। मावा जिम्मेदारी मिंदे की इव तिप्पालकिन जुई कियाना, बूता कीसोरेन मंदनाद, इग नन देशेमता समुद्र दड्डीता क्षेत्रनगा साफ सफा कीसी ओन कोशिश स्वच्छ सागर, सुरक्षित सागर इंदन माटा संगाड़ वेहतितान। 8 तारीख जुलाई नेटेन मोदल अत्ता इद अभियान अत्तद 17 सितंबर नेटेन विश्वकर्मा जयंती दिनाते मार्ता। इदे नेटेन साफ सफाता दिनाम बड़ मत्ता। आजादीता अमृत महोत्सव पंडुमते सुरु अत्ता इद कार्यक्रम 75 दिना एवना चले मत्ता। इदेनगा नर्गेतोर कलित्तोर। इदे कोशिशता नडुमेन 2.5 महीना सफाई कार्यक्रम उड़निक दोरकता। गोवातगा ओन नकाय लाटतद मानेरा लाइन पाड़ीस मत्तोर। काकीनाडातगा गणेश मुहूर्तनगा मानेड़किन प्लास्टिकते आयनद लुकसान माटाकिन बड़केत्तोड़। एनएसएस तोर कम ते कम 8000 लेयोर 30 टन ते बड़ दीबे प्लास्टिकतोन जमा कित्तोर। उड़ीसातगा 3 दिनाता लोपाने 20,000 ते दीबे स्कूल पेकोर किरिया तित्तोर की ओर तम्वा संगेन लोनातोर आड़ बोकते मंदान मानेड़किन बड़ स्वच्छ सागर, सुरक्षित सागर इंदान बूतातगा कालपितोर। नन वोर मुमकेतोर बधाई इयमतान। इद अभियानतगा कलित्ता सोब्बे मुल्किन, ऑफिसर लोर, सहाड़नगा मंदनोड़ मेयर, नाटेनोड़ सरपंचीर, संगेन वेहतके अचोन ओरकिन निवेदन कींतन की साफ सफाता कोशिशी नाटेनोड़किन आड़ नाटेनाव संस्थाकिन कालपनगा। पूना पूना तरीका सुरु कीमुट। बेंगलुरुतगा ओन टीम मिंदे यूथ फॉर परिवर्तन इंदनद। इद टीम 8 वर्षातिना साफ सफाते जुड़े मत्ता बूता कियमता, ओरद बूता नक्काय नल मिंदे। अद टीम इंजेवना सहाड़नगा 370 ते बड़ दीबे जागानगा चकचक कीसित्तोर। सोब्बे जागानगा यूथ फॉर परिवर्तन अभियानतगा 100 ते बड़ दीबे मानेड़किन जोड़ा कित्तोर। ऐतवार नेटेन इद कार्यक्रम नरकोम तीना मोदोलांता आड़ पोड़ देगना चले माता। इद बूताते तोगतोन टेंडितोर, नट्टानग पेंटिंग पाड़ितोर, आड़ नलत चापा पाड़ितोर। नर्गे जागानग मीड़ पेदेड़ गड़स्तरोर फोटोकिन पाड़ीस नेर्सिकियन माटा बड़ रासितोर। बेंगलुरुतोरा इद अभियानता कोशिशता पेरके नन मीकिन मेरठता कबाड़ से जुगाड़ इंदान अभियानता माटाकिन केतितान। इद अभियान पर्यावरण गुप्पा मेटाता सुरक्षाता संगे संगेन शहरतोन नकाय शोभाते बड़ जुड़े मासी मिंदे। इदेना खास माटा इद की अगा कचता दिनसी प्लास्टिकता तोग, पांताव टायरी आड़ ड्रम लेकोटाव अंगड़ा मत्ताव जाकीकिन कामते ततितोर। उचुर खर्चाते सोबेतोर दाया वायान जागानगा चकचका बेले आया वाले इद अभियान इदेन कीस तोहतमता। इद अभियानतगा कलित्ता सोबेतोर्क नन नक्काय नल इंजो केतमतान। नावा नलोड़ देशेमतोर, इद समयाते देशेमतगा सोबे चेप्पानाके पंडुम कीना वेड़का मिंदे। नाड नवरात्रिता मोदोल दिनाम, अदेना मम्मा यायो शैलपुत्रीनद पूजा कींतोम, अगटिना 9 दिना उपास कींतोम, तन पेरके दसरा पंडुम वांता, इतके इदे नक्काय आस्था माने मायनद मोहका मंता। नियमते नल्ला मोड़कितके देवुड़नद आशीर्वाद दोरकिता। तन पेरके दसरा पंडुम इदे कोनी जीवनतद बेदय वेंड लक्ष्यमतोन पूरा कियनद अर बने मंता। दसरा पेरके धनतेरस आड़ दीवाड़ पंडुम बड़ वायनद मिंदे। संगतरोरी अत्ताव चुडुन वर्षातिना मावा पंडुमकिन संगे देशेमता पूना संकल्प बड़ जुड़े मत्ता। मीड़ सोबेतोर पुत्तिरे की संकल्प इतके नाटेनग पुटनाव जाकी। इंजे मम पंडुमकिन वेड़कते मावोर नाटेनोड़, जाकी पाड़नोड़ा, शिल्पकारलोड़, आड़ व्यापारीलोर्क बड़ा सामिल कीत्तोम। वायना 2 तारीख अक्टूबर लेंजते गांधी जयंतीता मोहकते माकिन इद अभियानतोन नेकाय पेरसे कियनद किरिया कियाना। खादीता गिसिड़ी, हैंडलूम, हैंडीक्राफ्ट इंदना जाकी, इव सोबेकिन असानद। इद पंडुमता असाल वेड़का इतके सोबेतोर अदेनग कलियावाले। अदेंके नाटेनग पाड़नोड़ मानेड़किन मम्मा संगियनद। ओन नलता तरीका इदकी पंडुम वेलते मम बाताय वेंड अस्सी दुसरतोर कींतोम अदेनगी इव जाकीकिन सामिल कियनद। इद समयाते इद अभियान बाड़ खास मिंदितके आजादी ता अमृत महोत्सव पंडुम ता नडुम मम्मा आत्मनिर्भर भारत बुतातोन बड़ा पोइस चले मायमतोम। अदे आजादी ता मत्तरोरकिन असल श्रद्धांजलि मंता। अदेनके नावा मी संगे निवेदन मिंदे की इत्तेप खादी गिसिड़ी, हैंडलूम, हैंडीक्राफ्ट इंदना जाकी नरगे अस्साटू। मम्मा उड़मतोम की पंडुमते पैकिंग कियनिक प्लास्टिक तोन नकय कामते ततमतोड़। साफ सफाता पंडुमते प्लास्टिक तोन जुई तासवाले। अदेंके मम नाटेनग पाड़ना जत्ता ताव जोराकिन पोइतनद। मन्नग्गा जत्ता ताव, धागा ताव, केड़ा ताव, पाड़ताव नर्गे जोरा पाड़नद मोदोलत्ता। इद मावा जिम्मेदारी की मम पंडुमता मोकते इदेन पेरसी कियनद। आड़ साफ सफाता संगेन अपुन पर्यावरण तोन नलतासनद। नावा नलोड़ देशेम तोरी मनवा शास्त्र धर्म तग केत्तद मिंदे कि परहित सरिस धर्म नहीं भाई। इतके दुसर तोन संग तोड़ येनद लेकेन दुसर तोन सेवा कियन लेकेटद धर्म बाताय वेंड इल्ले। चुडुन नेटेन मुन्ने देशेम तगा समाज सेवा ता ईसोंतदोन बूता उड़निक दोर्कता मीड़बड़ उड़तीरे बेनेकी मानेड़ मुन्ने वासी बेनोड़ वेन टीबी बेमाड़ अत्तरोरकिन सेवा कियना जिम्मेदारी पोइतमतोर। ओनकिन नलता तिंदनद जाकी इयमतोर। इद टीबी मुक्त भारत अभियान तदे बूता। इदेन जनभागीदारी हिसाबते कियमतोर। नलता जाकी तितकेने समयातेने दवाई दोरकितकेने टीबी बीमाड़ नल्ला अंता। नाकिन विश्वास मिंदे की सोबेतोर ओंडोय कट्टासी बूता कितके 2025 एवना भारत देशेम टीबी बीमाड़ तिना जुई दाता। संगतरोरी केंद्र शासित प्रदेश दादरा नगर हवेली आर दमन दीप तिना नाकिन ओंड ईसोंतद माटा केंजनिक दोरकतकी नकाय मंतुन केटान लेकेटद। अगता आदिवासी क्षेत्रते मंदनद जीनू रावतिया जी रासी मत्तकी अग चले मायनद ग्राम दत्तक इंदन कार्यक्रम तग मेडिकल कॉलेज तोर पोड़े मायनोड़ पेकोड़ 50 नारकिन बूता कियमतोर। अग जीनू नार बड़ मिंदे। मेडिकल कॉलेज तोर पेकोर बेमाड़ ते बचे मायनिक नाटे नोड़किन समझा कीतोर, बेमाड़ तोर संगी तोड़, आड़ सरकारी उवाटकिन बड़ केती तोर। दुसर तोरा सेवा कियनद इद बूता नाटे नोड़किन बतकाड़ते नेकाय वेड़का ततमता। नन इदेन मैदे मेडिकल कॉलेज तोर पोड़े मायन पेकोड़किन नेकाय नला इंजो केतमतान। संगतरोरी मंत माटते पूना पूना माटाकिन वेहताल नरगेतेप इद कार्यक्रम ता संगे मम पांताव चुडुन माटाकिन पुंदनिक बड़ मोहका दोरकिता। अत्त लेंता मंत माटा तगा नन्न डोड मंदान काका जोन्ना आड़ 2023 वर्षाते इंटरनेशनल मिलेट ईयर माने मायने माटाकिन वेहच मत्तल। इद माटाकिन पोइस नरगेतोर वेड़कते मिंदेर। नाकिन नरगेतोर चिटी लिखा किस लोहतोर अग केतमतोर की ओर बेले काका जोन्नातुन दिन्ना लट्टी डोडा तिंदमतोर। चुडुनतोर काका जोन्नाते पाड़ताव तिंदान जाकिना माटाकिन केत्तोर। इदोन बिड़िया बदलावता माटा। मानेड़ा इद बूतातोन उड़स नाकिन लगे मायम तकी माकिन सोब्बेतोम कली मंजी ओन पुस्तक तियार किया वाले। अदेनगा काका जोन्नाते पाड़नाव तिंदान जाकिनद माटा लिखा किया वाले। इले कितके इंटरनेशनल मिलेट ईयर मोदोलायनद मुन्ने मायग्गा काका जोन्ननद बूता गुल्ले तोड़ पुंदी तोड़। आड़ इदेन माई जीओवी पोर्टल वेबसाइट तगबड़ लोहत पड़दितोर। संगतरोरी मंत माट तगित्ते बिच्चोरे मती दायान पाड़ते नन मीकिन राष्ट्रीय खेलता माटाकिन बड़के तितान। 29 सितंबर नेटेन तिना गुजरात तग राष्ट्रीय खेल करसनत शुरू आयमता। इद नक्काय खास बिड़िया मोहका। बाड़ित के इद राष्ट्रीय खेल नरगे वर्षात पेर के शुरू आयमता। मत्ता। कोरोना बीमाड़ता मैदे आइवा मत्ता इद करसना तानग्गा कल्याणोड़ खिलाड़ी लोरकिन नन नरगे बदाई इंजो केतमतान। अद नेटेन खिलाड़ी लोरकिन हिम्मत पेरसिकियनिक नन अग्गान ओरा नडुमेन मंतान। मीड़बड़ इद राष्ट्रीय खेलकिन जरूर ऊड़ाट, आड़ खिलाड़ी लोर हिम्मत पेरसिकीमुट। नेंड इंजे नन इच्चोरे वेहतितान, वायान लेंचते मन की बात मंत माटतगा पूना माटाकिन संगे वेंडे कलितान। धन्यवाद। जोहार।